सौक्रीं कलां बिभ्रतीं सौवर्णां वरधारिणीं वरदुतां दौधां त्रिनेत्रोज्ज्वलां वन्दे पुस्तकपाशं कुशधरां सृग्भूषितामुज्ज्वलां त्वां गौरीं त्रिपुरां परात्परगलां श्रीचक्रसञ्चारिणी ॐ ऐं ह्रीं श्रीं गायत्री नमः ॐ जगन्मात्रे नमः ॐ परब्रह्मस्वरूपिण्यै नमः ॐ परमार्थप्रदायै नमः ॐ जव्यायै नमः ॐ ब्रह्मतेजो विवर्धिन्यै नमः ॐ ब्रह्मास्त्ररूपिण्यै नमः ॐ भव्यायै नमः ॐ त्रिकालध्ययरूपिण्यै नमः ॐ त्रिमूर्तिरूपायै नमः ॐ सर्वज्ञायै नमः ॐ वेदमात्रे नमः ॐ मनोन्मन्यै नमः ॐ भालिकायै नमः ॐ तरुण्यै नमः ॐ वृद्धायै नमः ॐ सूर्यमण्डलवासिन्यै नमः ॐ मन्देहदानवध्वंसकारिण्यै नमः ॐ सर्वकारणायै नमः ॐ हंसारूढायै नमः ॐ वृषारूढायै नमः ॐ गरुडारोहिण्यै नमः ॐ शङ्कुच्छिन्यै नमः ॐ त्रिपदायै नमः ॐ शुद्धायै नमः ॐ पञ्चशीर्षायै नमः ॐ त्रिलोचनायै नमः ॐ त्रिवेदरूपायै नमः ॐ त्रिविधायै नमः ॐ त्रिवर्गबलदायिन्यै नमः ॐ दशहस्तायै नमः ॐ चन्द्रवर्णायै नमः ॐ विश्वामित्रवरप्रदायै नमः ॐ दशायुधरायै नमः ॐ नित्यायै नमः ॐ सन्तुष्टायै नमः ॐ ब्रह्मपूजितायै नमः ॐ आदिशक्तये नमः ॐ महाविद्यायै नमः ॐ सुषुम्नाख्यायै नमः ॐ सरस्वत्यै नमः ॐ चतुर्विंशत्यक्षराढ्यायै नमः ॐ सावित्र्यै नमः ॐ सत्यवत्सरायै नमः ॐ सन्ध्यायै नमः ॐ रात्र्यै नमः ॐ प्रभाताख्यायै नमः ॐ साङ्ख्याय कुलोद्भवायै नमः ॐ सर्वेश्वर्यै नमः ॐ सर्वविद्यायै नमः ॐ सर्वमन्त्रालये नमः ॐ अव्ययायै नमः ॐ शुद्धवस्त्रायै नमः ॐ शुद्धविद्यायै नमः ॐ शुक्लमाल्यानुलेपनायै नमः ॐ सुरसिन्धुसमायै नमः ॐ सौम्यायै नमः ॐ ब्रह्मलोकनिवासिन्यै नमः ॐ प्रणवप्रतिपाद्यर्थायै नमः ॐ प्रणवोद्धरणक्षमायै नमः ॐ जलाञ्जलिसुसंयुक्तायै नमः ॐ जलगर्भायै नमः ॐ जलप्रियायै नमः ॐ स्वाहायै नमः ॐ सुधायै नमः ॐ सुधासंस्थानायै नमः ॐ श्रौषट्प्रियायै नमः ॐ सर्वमङ्गलात्मिकायै नमः ॐ सकलदोषनिवारिण्यै नमः ॐ सकलकार्यप्रदायै नमः ॐ महादुर्गायै नमः ॐ महालक्ष्मी नमः ॐ महासरस्वत्यै नमः त्रिगुणात्मस्वरूपिणी गायत्री परदेवतायै नमो नमः नामार्चनानि समर्पयामि उगीवसमायुक्तं नागवल्लीतलेदं कर्पूरचूर्णसंयुक्तं ताम्बूलं प्रीरिह्यताम् परदेवतायै नमो नमः नालिकेरगन्धत्वज कदलीफलानि फलवर्गसहितानि ताम्बूल
ताम्बूलादिगन्धे सर्वम् अमृतं निवेदयामि निवेद्यानन्तरमाचमनीयं समर्पयामि ॐ यो मां पुष्पं वेद पुष्पवान् प्रजावान् पशुवान् भवति मां पुष्पं पुष्पवान् प्रजावान् पशुवान् भवति एवं वेद योपमायतनं वेद आयतनवान् भवति ॐ वायुर्वा अपामायतनम् आयतनवान् भवति वायोरायतनं वेद आयतनवान् भवति आपो वै वायोरायतनम् आयतनवान् भवति एवं वेद योपमायतनं वेद आयतनवान् भवति तामग्निवर्णम् तव साज्ज्वलन्तीं वैरोचनीं वलेषु जुष्टां दुर्गां देवीं शरणमहं प्रपद्ये सुन्दरशिरसे नमः क्रमेण प्रजा भूता मयि सम्भवगतवा श्रियं वासय मे कुले मातरं पद्ममालिनी देवी सरस्वती वाजयविर्वाजिनीवती हीनामवित्रियवदो भूर्भुवस्सुवः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् देवी देव्याः जगज्जनन्याः जगन्मङ्गलदायिन्याः जगद्रक्षणदीक्षितायाः जगदभयङ्करजिज्ञनीभूतायाः जगत्क्षेमकरसङ्कर्यायाः सचामररमावाणी सव्यलक्षणसेवितायाः पराभट्टारिकायाः महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिपुरात्मस्वरूपिणी गायत्री देवी नमो नमः अनुष्ठीयमाने एतत्संवत्सरे वसन्तोत्सवे चतुर्थदिनसायन्दनीये विशेषे स्वर्णरथारोहणकाले विशेषपूजामध्ये सर्वे आचार्यैः मनसा भक्त्या वेदोक्तमन्त्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि देवदेवोत्तम देवता सर्वभौम अखिलाण्डकोटिब्रह्माण्डनायक त्रिगुणात्मस्वरूपिणी गायत्री देवी सन्निधौ ऋग्वेदादि चतुर्वेदप्रिया चतुर्वेदमवदारय अग्निदेवोहितं यज्ञस्य देवमृत्युजं होदारं रत्नदानमं विषेकोर्जेत्वा भाजवस्तो भाजवस्तदेवो वस्त्रविदा प्रार्थयतु श्रेष्ठतमाय कर्मणे अग्नाय विगीतये गणानो हव्यदातये हरि ओं आपो भवन्तु वेदये शम्यो विश्रवन्तु नः रावणन्तो यद्यपि रावणसामाजमग्रः आत्रासकाय सख्यानि जानते भद्रैषां लक्ष्मीर्मिहितादिवाची देवोत्तम देवता सर्वभौम अखिलाण्डकोटिब्रह्माण्डनायक त्रिगुणात्मस्वरूपिणी गायत्री देवी सन्निधौ वसन्तोत्सवे चतुर्थदिनसायन्दनीये विशेषपूजामध्ये शिवागमस्तोत्रप्रिया शिवागमोद्धारय हरि ओं नमः श्वेताविधानाय नानागमविधायिने कैवल्यकल्पतरवे कल्याण